जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं रानू निषाद। अउ आज फिर क्रोमा हे, मोला यहाँ आए, मतलब सुंदरानी वीडियो वर्ल्ड में आए, आज तकरीबन 7 दिन हो गए। अउ 7 दिन में गाना लिखना रहिस हे, गाना गाना रहिस हे, गाना गवाना भी रहिस हे। आज मैं सोचे चलो ये चीज़ ला आपके बीच में शेयर करूँ। देखो, अभी आए हूँ यहाँ, अउ ये है रास्ता, दरवाजे, झोला पकड़े हुए हूँ, थैला मोर साथ में है। आज क्रोमा है एक दो गाना के, आज इंटरव्यू वगैरह घलो है, तब वो आज काम कंप्लीट करूँ मैं। अब मैं दिखाता हूँ वीडियो वर्ल्ड ला। ये दे देखो, यहाँ पे छत्तीसगढ़ महतारी के सुंदर चलचित्र है। और यहाँ पे आओ, पहली सुंदर दर्शन करो। ओकर बाद ये वाला रूम में क्रोमा होथे, मैं आप ला अंदर ले जाके दिखाता हूँ। ये देखो, अभी लाइट बंद है, मैं लाइट चालू कर दूँ। झोला रख देता हूँ। ये देखो, ये स्टैंड है माइक के, और यहाँ पे क्रोमा होथे। ये फिर भगवान है, लड्डू गोपाल जी है। पाँव पड़ना चाहिए सब भगवान मन के, पाँव परो आप मन भी। ये रहन हमारे भैया घलो पाँव पड़ना चाहिए कहा थे, पर लेते भैया पाँव पड़ दिए। देखना तो ये रहन जी, ये हमारे पुनीत भैया है, पाछू डहान केशव भैया है। हाँ, बगल डहान केशव है। हाँ। पाछू डहान लक्ष्मी। हाँ, पाछू डहान लक्ष्मी है, सब बैठे हुए हैं। लक्ष्मी है, लंबा है। हाँ, लक्ष्मी है। लंबा है। हाँ। अलकरहा टाइप के हाथ गोड़। हाँ। है ना? ये गलत बात है, कहा थे। ये हमारे लक्ष्मी बहन है, रिकॉर्डिस्ट, और यही है सब गाना के रिकॉर्डिंग ला करथे। आज तक किसी ने नहीं किया होगा, वैसी रिकॉर्डिंग कर देता है। हाँ, आज तक किसी ने नहीं रिकॉर्डिंग किया हो, ऐसा रिकॉर्डिंग करते हैं। ठीक है, और हमारे केशव भी है। Super mixing powerful. हाँ, सुपर मिक्सिंग पावरफुल। अबे ध्यान देखो। अपने का लंबा लंबा बना लेते गाना। ठीक है, त संगवारी हो, मैं आशा करता हूँ कि आप सब ला ये ब्लॉग हा, ये वीडियो हा अच्छा लगही। यही बहाना साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।